एक पोस्टमैन के माध्यम से अपन प्रेम के इजहार करे, जैसे आप बॉर्डर फिल्म में देखव, ओमे एक कागज देखाय, लेटर देखाय रहिस हे पत्नी बर, पत्नी रोए ए डहार, पति ओ डहार रोवत हे बॉर्डर में। तो काला देख के, वो लव लेटर ला देख के तो रोए जी मन ह गा। तो वही लव लेटर हे। अरे अरे, फेर वही बात, मतलब एक कन देखे नहीं, टप ले बटन दबाना नहीं, बटन नहीं दबाना है, कामे बटन दबाना है, सीजी नरेश में आई बेल बटन ला, हाँ, और सब्सक्राइब और लाइक जरूर करो। जरूर करना है। बिल्कुल आप करो, काबर के एमे छत्तीसगढ़ के अइसन अइसन कलाकार मन के, जहाँ आप ला देखे नहीं मिले, सुने नहीं मिले, एकदम पुराना से पुराना बस्तर के कोंटा कोंटा से ढूंढ के लाथे हमर भाई सीजी नरेश। बीच में एक ठन बहुत बढ़िया इंटरव्यू आय रहिस हे मोहन सुंदरानी के। अरे का जबरदस्त इंटरव्यू, वो इंटरव्यू में देख के बहुत दिल गदगद हो गए, काबर कि छत्तीसगढ़ में अइसन सोचने वाला पहली सीजी नरेश के चैनल हरे, जे अतना सुंदर ढंग से वो चैनल ला में प्रस्तुत करिस वो मोहन भैया ला। तब जरूर देखू। हाँ, फेर से कहात हूँ भैया, भुलाहू मत, सब्सक्राइब करहू, आई बेल बटन ला दबाहू और लाइक जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो सीजी नरेश, एक फेमस चैनल, जेकर माध्यम से आज ये भाई मन रायपुर से बहुत संघर्ष करते हुए, पानी बरसात ला देखत हुए हमर कर पहुँचे। आज हमर मन के इंटरव्यू अउ सब ला गाड़ा गाड़ा आप सब ला बधाई अउ सब ला जय जोहार। काबर कि 17 जून के जे पिक्चर आने वाला है लव लेटर, ट्रेलर तो आप मन देखे हो। लव लेटर के मतलब मैं हा अभी तो मोबाइल के ज़माना में लव लेटर चल दिस, लेकिन वो लव लेटर के जो मतलब रहिस हे, वो आज से जो हमर से 10 साल, 15 साल पहले जे लड़का मन पढ़त रहिस, कॉलेज पढ़त रहिस, वो मन जानत होही लव लेटर के मतलब का है, या हमर पिताजी मन जानत होही कि लव लेटर के मतलब का है। वो समय ना मोबाइल रहिस, ना कुछ रहिस, सिर्फ एक कागज़ के पाती रहिस, तेमे वह सब कुछ हो जाए, पूरा दुनिया बस जाए, संसार बस जाए। वही लव लेटर के आज आप मन बहुत बढ़िया टाइटल के साथ ये पिक्चर ला देखो आप मन 17 जून को। ये में भाई साहब ये पिक्चर में कॉलेज के, मतलब मन कुरैशी के एकदम प्रिय मित्र है हमर शीतल भाई है। बहुत जोरदार एक्टर हरे और बहुत अच्छा एक्टिंग करथे, बहुत अच्छा डांस करथे और मोर शिष्य हरे। और मैं हा वो फिल्म में मेकअप और कोरियोग्राफी करे हूँ। और कोरियोग्राफी ऐसे है कि अब हमर छत्तीसगढ़ के महान डायरेक्टर उत्तम तिवारी, आदरणीय उत्तम तिवारी जी ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बारंबार ओकर मैं जतना मैं हा, मतलब तारीफ करूँ वो बहुत कम है, काबर कि वो मोर बर भगवान के रूप में है और छत्तीसगढ़ बर डेविड धवन है वो हा। काबर कि डेविड धवन वो छोटे मोटे टैगलाइन नो है, सब झन जानत हो। वो पिक्चर में, अपन पिक्चर में वह कॉमेडी भी डाले, फाइटिंग भी डाले, सब चीज़ के मतलब एक पारिवारिक समावेश, सबो प्रकार के दर्शक बर सब हाँ, सब मतलब एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट। मतलब कोई दर्शक ना, एक लड़का भी आए तो हाँस के जाए, ना समझ भी वो सब हाँस के जाए कम से कम। अरे कम से कम पर्दा नहीं देखी, बाजू वाला देखे तो हाँसी। बिल्कुल। एक कारण है वो डेविड धवन, एक खासियत है। वैसने उत्तम तिवारी जी के पिक्चर में बहुत बड़ा खासियत है कि पब्लिक मन चीं की चाँव नहीं करे, बैठे रहिथे। शीतल भाई, आप का कहना चाहते हो ये फिल्म में? जैसे कि सर बताइस कि रोल करे हो और बड़ सुघर रोल करे हो, ओकर बारे में आप बताइए। मोर बस वही रोल रहिसे कि मन सर के साथ रहे हों मैं हा, बस वो पूरा फिल्म में शुरू से लेकर लास्ट तक बस सर के साथ में रहे हों। अउ मेन चीज़ मोला ये अच्छा लगिस हे कि मन सर हो गए, हेमलाल कौशल सर जी हो गए, ओमन मोर बहुत हेल्प करिस हे कि नहीं जी, एला इसे करना है, एला इसे कर, इसे के। त एक्टिंग ओमन सिखाए भी अउ करवाए भी। अउ मेन रहिस हे वहाँ हमर उत्तम तिवारी सर जी, वो जैसे कुछ भी होतिस कि हाँ, एला इसे कर, ओला इसे कर, मतलब कहे जाए त जो लइका बरोबर सिखाए वहाँ कि नहीं, एला इसे करे जाथे जी, इसे की के। तो बहुत मजा आ गया जी पिक्चर में काम करे में। भैया देख, नौजवान हस ते अभी, अभी एकदम एकदम मतलब पीकरी जाम गे तोर वैसे। मोर के मतलब लव लेटर के मतलब ला ते बता दस। हाँ, अच्छा बात रहिस हे हमर फिल्म के जैसे टाइटल है, और कॉलेज वाले सीन में ओकर साथ में रेस करेस, तो निजी जिंदगी में तैं जब स्कूल गेस, कॉलेज गेस, वो टाइम में ककरो संग लव करेस या फिर कोई चिट्ठी पाती देस, लव लेटर लिखेस, ओकर बारे में शेयर कर। नहीं, अब निजी जिंदगी में ऐसे टाइप से तो कुछ नहीं रहिस हे। एको बार लव लेटर नहीं लिखे? नहीं लिखे हूँ मैं लव लेटर। सही में? नहीं लिखे हूँ। अपन खोजे बर जाबो फिर। काहे, जब हम ये सब चीज़ ला जानेन तब मोबाइल के ज़माना आ गे रहिस हे। हाँ। अब मोबाइल में भी व्हाट्सअप चले, लेकिन ऐसे हो सकता है डिजिटल तौर पे आप लेटर लिखे हो। नहीं, ऐसे टाइप से लेटर नहीं लिखे हूँ मैं अभी तक ले। आप मन बताओ सर, आप मन के दौर में आप मन के नहीं, मैं नो इंटरेस्ट वाले रहे हूँ शुरू बचपन से। मतलब मैं ग्रुप के साथ रहूँ ना, डांस सिखाऊँ लड़की लड़का मन ला, कॉलेज स्कूल जहाँ जाऊँ, लेकिन ये सब चीज़ बहुत मोला थोड़ा सा दूरी मैं बना के रखे हूँ, काबर कि मोला यही लाइन में काम करना है, तो मोला आगे लेके चलना है। और दूसर बात कि आप मन जो अभी आए रहिस हे ट्रेलर, ट्रेलर के बहुत आनंद ले हो, और हमर ये ट्रेलर के माध्यम से जो इंस्टाग्राम में जे जे लइका मन हे, लड़की लड़का मन हे, ओकरो मन बर बहुत भारी इनाम रखे हे मन ह। जे मतलब लव लेटर के बारे में जानत होही, जे लव लेटर अपन प्रेमिका ल दे होही अउ ओकर पूरा घर बसे होही, वो भी अपन कहानी बिल्कुल लिख के या बता के वीडियो के माध्यम से वो दे सकथे, ओकरो बर इनाम हे। ये बहुत बढ़िया पहल हे, काबर कि लव लेटर ला कई लोगन मन ह बोलथे, "ये मन का पिक्चर बनाथे यार, कुछ भी, मतलब ये लव लेटर ये का हे?" लव लेटर के मतलब आज के लइका मन नहीं समझे। लव लेटर के मतलब जे समझत होही, वो जानत होही कि लव लेटर से का का ओकर मन साथ होइस हे। काबर कि वो समय एक पत्ता कागज ओकर जिंदगी बना दे अउ एक पत्ता कागज ओकर पूरा जिंदगी ल बिगाड़ दे। कतको झन एमा मार खाए हे। हाँ, कतना झन मार खाए हे अउ कई झन थाना में धंधाए हे। तो ये लव लेटर के बहुत बड़े महत्व हे। तो ये लव लेटर और जरूरी नहीं रहे कि प्यार मोहब्बत बर ही लव लेटर लिखे। सही बात अलावा भी लिखे जा सकते हैं। हाँ। कोनो अपन मिसेस बर लिख देथे, कोनो दूरिहा जाथे। अरे, जैसे अब सैनिक बॉर्डर में हे, हाँ, उस समय कोई ट्रेन कॉल फोन नहीं रहा है, तो एक पोस्टमैन के माध्यम से अपन प्रेम के इजहार करे। जैसे आप बॉर्डर फिल्म में देखो, ओमे एक कागज देखा, लव लेटर देखा रहिस हे पत्नी बर, पत्नी रोए डहर, पति ओ डहर रोवत हे बॉर्डर में, तो काला देख के, वो लव लेटर ला देख के तो रोए जी मन ह। तो वही लव लेटर हे। और वही चीज ला पूरा दिखाया गया है कैसे। बिल्कुल, बिल्कुल दिखाया गया। और पिक्चर अतना जबरदस्त बन पड़े, अतना जबरदस्त, ओकर गीत, संगीत, कॉमेडी अतना जबरदस्त होए हे, अतना जबरदस्त होए हे कि जब ये पिक्चर आही, मैं तो बिल्कुल मैं दर्शक मन ला कहत हूँ कि एक बार जाके देखो, आप मन ला सीट में बाहर जाके और खजानी खाए के मौका च नहीं दिही ये पिक्चर ह। ठीक है सर, और बाकी जैसे मन कुरैशी के साथ में नवा हीरोइन है सृष्टि तिवारी, ओकर बारे में का कहना है? दोनों की जोड़ी आप मन ला कैसे मन कुरैशी जी सर ला तो आप सब झन जानत हो कि बहुत अच्छा इंसान है और बहुत अच्छा व्यवहारिक इंसान है। और हमन जब काम करथन तो हमन एक बहुत बड़े कलाकार के साथ काम करत हन, हमन ला आज तक एहसास नहीं होइस, काबर कि वह बिल्कुल हमर साथ दोस्त और एकदम बहुत, मतलब मैं ओकर जितना तारीफ करूँ बहुत कम है। मन परिवार टाइप से। एकदम परिवार जैसे, कोई ला मतलब ही नहीं, कोई अगर सामने आके कोई दर्शक आके खड़े हो गए, "भैया सर ऐसे एक फोटो", तो बिल्कुल वो बिल्कुल फोटो देतिस, अपन ओकर मोबाइल ला पकड़ के अपने खुद खींच लेतिस। वैसन के टाइप के इंसान है कि मैं ओकर जितना तारीफ करूँ बहुत कम है। और हीरोइन सृष्टि तिवारी, जब हमन 1.5 महीना एक साथ काम करेन, तो हमला भी पता नहीं चलिस कि सृष्टि एक हीरोइन है कहिके। हाँ, हाँ। वो ह अतना घुल मिल जाए, वो काकरो साथ बैठ जातिस, उठ जातिस, गोठिया लेतिस। मोर असिस्टेंट है कृष्णा, वो नानचन रहा है, वो गुटखा खाए, बस ओकरे पाछू पड़े रहा है वो, "तू गुटखा छोड़।" और वो ओकरे कारण, सृष्टि तिवारी कारण टूरा के जीवन सुधर गए, वो गुटखा खाए छोड़ दी। तो अतना अच्छे तिवारी जी है। अभी बता दूँ नहीं तो वो सब बेकार हो जाई, काबर दर्शक देखही और दर्शक बोलही तन। एक गाना जो अभी पिचकारी मारे वाले गीत, मन के मंजूरवा। गुनगुना सकत हो आप? मोला नहीं आए गाए बर, नाचे बर बोलबे त नाच दूँ भाई, काबर कि मैं मेकअप लगाए बर बोले त लगा नहीं लगा दूँ, काबर कि ओमे मैं ह दो तीन गाना मैं हूँ करे हूँ कोरियोग्राफी, मन के मंजूरवा, और वो अभी एक ठो रील में बहुत फेमस चलत हे, वो वाले गाना मैं करे हूँ भैया हो, ओमे आप मन प्यार दो, आशीर्वाद दो, काबर कि वो दोनों गाना के रील बहुत हिट चलत हे। अच्छा, एमे ईरा फिल्म के निर्माता है अमित जैन जी और माँ फिल्म डिस्ट्रीब्यूटर है तरुण सोनी जी, उनकर बारे में का कहना है, ये फिल्म के निर्माता नहीं? जी, हमार निर्माता सर है अमित सर। अमित सर बहुत शांत और बहुत अच्छा इंसान है, काबर कि वह आज तक देखे नहीं कि का होत हे हमर बीच में। अतना विश्वास, अतना विश्वासपूर्ण हमन ला, बिल्कुल हमन ला बोले कि आपन करो बस काम, जे लगही जैसे लगही मैं खड़े हूँ। एक बाप की तरह, एक पिता की तरह वह बिल्कुल हमन ला आशीर्वाद दे गिस। और ओला देखत देखत ये पिक्चर पूरा तैयार हो, काबर कि माई मुड़ी जब तक अपन लइका मन के हाथ में रखे तो वो लइका मन बाढ़थे। वैसने ये पिक्चर है, अपन आशीर्वाद से अमित भैया और तरुण भाई है बिल्कुल बहुत बहुत सपोर्ट करिस पिक्चर ला कि पिक्चर ला बनना है। और सबसे खास बात, तरुण भाई कहानी लिखे है और पहली बार लिखे अपन जीवन में, और वो कहानी इतना अच्छा लिख दे हे, मैं का बताऊँ। तरुण भैया डिस्ट्रीब्यूटर है, वो डिस्ट्रीब्यूटर करत करत वो एक राइटर बन गए वो। राइटर। ये कहानी आप मन ला बहुत पसंद आही, काहे कि तरुण भैया भी बहुत मेहनत करे, बहुत रात दिन एक कर दिस। वो अभी तक वो बेचारा लगे हुए है, तीन तीन लॉकडाउन झेलिस ये पिक्चर ला वहाँ तक लाए बर। कभो ले पीछे नहीं हटिस, लाहूँ जैसे किहिस। और ये दे 17 जून को आने वाला है, आप मन जरूर देखो। वो देखूँ मैं। अब सब सारी चीज़ ला तो बता डरे हूँ। अब अवइया 17 जून के ये जो पिक्चर लगइया है, हाँ, पिक्चर तो लगही, लेकिन साथ साथ जो प्रतियोगिता चलत हे, ओमे विशेष ध्यान देना है। काबर कि जे पहली आही, जेकर लव लेटर पहली पाही और जेकर वीडियो में अपन कहानी बताही, वो बिल्कुल हमारे एक फिल्म, अगला फिल्म जो कुरैशी सर के साथ बनने वाला है, ओकर साथ बिल्कुल ओकर बराबर में रोल मिलही ओला। और ये जो नंबर दिखत हे ना स्लाइड में, ओला व्हाट्सअप करहू, या लव लेटर के बारे में हो, या अपन रील्स में, या रील्स के माध्यम से, वीडियो के माध्यम से अपन लव लेटर में अपन के साथ का जीवन में घटना घटिस, वो टोटल आप कहानी अपन एक लाइन में लिखत चल दू, ये व्हाट्सअप में जरूर दू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।